व्यापारं चतुराननैकविहृतौ व्याकुर्वती कुर्वती रुद्राक्षग्रहणं करेण सततं वागूर्मिकल्लोलिता उत्फुल्लं धवलारविन्दमधरी कृत्य स्फुरन्ती सदा श्रीकामाक्षि सरस्वती विजयते त्वन्मन्दहासप्रभा कर्पूरद्युतितस्करेण महसा कल्माषयत्याननम् श्रीकाञ्चीपुरनायिके पतिरिव श्रीमन्दहासोऽपि ते आलिङ्गत्यतिपीवरां स्तनतटीं बिम्बाधरं चुम्बति प्रौढं रागभरं व्यनक्ति मनसो धैर्यं धुनीतेतराम् वैषद्येन च विश्वतापहरण क्रीडापटीयस्तया पाण्डित्येन पचेलिमेन जगतां नेत्रोत्सवोत्पादने कामाक्षि स्मितकन्दलैस्तव तुलाम् आरोढुमुद्योगिनी ज्योत्स्नासौ जलराशिपोषणतया दूष्यां प्रपन्ना दशाम् लावण्याम्बुजिनी मृणालवलयैः शृङ्गारगन्धद्विपा ग्रामण्यश्रुतिचामरैस्तरुणिमस्वाराज्यबीजाङ्कुरैः आनन्दामृतसिन्धुवीचिपृशतैः आस्याब्जहंसैस्तव श्रीकामाक्षिमथानमन्दहसितैर्मत्कं मनः कल्मषम् उत्तुङ्गस्तनमण्डली परिचलन्माणिक्यहारच्छटा चञ्चच्छोणिमपुञ्जमध्यसरणिं मातः परिष्कुर्वती या वै दग्ध्यमुपैति शङ्करजटा कान्तारवाटी पतत् स्वर्वापि पयसः स्मितद्युतिरसौ कामाक्षि ते मञ्जुला सन्नामैकजुषाजनेन सुलभं संसूचयन्ती शनैः उत्तुङ्गस्य चिरादनुग्रहतरोर्उत्पत्स्यमानं फलम् प्राथम्येन विकस्वरा कुसुमवत् प्रागल्भ्यमभ्येयुषी कामाक्षि स्मितचातुरी तव मम क्षेमं करी कल्पताम् धानुष्काग्रसरस्य लोलकुटिलभ्रूलेखया बिभ्रतो लीलालोकशिलीमुखं नववयस्साम्राज्यलक्ष्मीपुषः जेतुं मन्मथमर्दिनं जननि ते मन्दस्मितप्रक्रमो वल्गुर्विभ्रमबुभृतो वितनुते सेनापतिप्रक्रियाम् यन्नाकम्पतकालकूटकबळीकारे चुचुम्बेन यत् ग्लान्या चक्षुषि रुक्षितानलशिखे रुद्रस्य तत्तादृशम् चेतो यत्प्रसभं स्वरज्वरशिखिज्वालेन लेलिह्यते तत्कामाक्षि तव स्मितांशुकणिका हेलाभवं प्राभवम् सम्भिन्नेव सुपर्वलोकतटिनी वीचीचयैर्यामुनैः सम्मिश्रेव शशाङ्कदीप्तिलहरी नीलैर्महानीरदैः
कामाक्षि स्फुरिता तव स्मितरुचिः कालाञ्जनस्पर्धिना काళింనా कचरोचिषां व्यतिकरे काञ्चिद्दशामश्नुते जानीमो जगदीश्वर प्रणयिनि त्वन्मन्दहासप्रभम् श्रीकामाक्षि कुमुद्वतीम् अभिनवाम् एषायतः सर्वदा आस्येन्दोरवलोकने पशुपतेरभ्येति सम्फुल्लताम् तन्द्रालुस्तदभाव एव तनुते तद्वै परीत्यक्रमम्।